बिहारी म्यूजिक प्रेजेंट। पूछो हुनाई पूछो हुनाई पूछो हुनाई पूछो हुनाई। डीजे राकेश राज डीजे राकेश राज डीजे राकेश कैसे बताई सुन तार माई जनी है बला मोहम्मद पूछो हुनाई पूछो हुनाई पूछो हुनाई। कैसे बताई सुन तार माई जनी है बला मोहम्मद पूछो हुनाई। एही से कोरा में पकड़ ले बा एही से कोरा में पकड़ ले बा एगो चुम्माला देवरा मरले बा दुनु जो बना के हाथ पकड़ ले बा। एगो चुम्माला देवरा मरले बा दुनु जो बना के हाथ पकड़ ले बा पकड़ ले बा पकड़ ले बा। डीजे राकेश राज डीजे राकेश राज चुम्माला देवरा मरले केतना बताई सखी मोरा परसानी दर्द से रोतानी माई रे माई माई रे माई। केतना बताई सखी मोरा परसानी दर्द से रोतानी माई रे माई माई रे माई। हरदी लगाइले चूना छुपवाइले तेले से मालिश करइले बा तेले से मालिश करइले बा। एगो चुम्माला देवरा मरले बा दुनु जो बना के हाथ पकड़ ले बा। एगो चुम्माला देवरा मरले बा दुनु जो बना के हाथ पकड़ ले बा पकड़ ले बा पकड़ ले बा। डीजे राकेश राज डीजे चुम्माला देवरा मरले बा। राइटर नीरज मिंटू ससुरा में आई संजय सने ही सोया खाना दिखिलाई खाना दिखिलाई। राइटर नीरज मिंटू ससुरा में आई संजय सने ही सोया खाना दिखिलाई खिलाई। अरे जावे द बिहारी कहता रे सारी नाक के नथुनी उतर ले बा नाक के नथुनी उतर ले बा। एगो चुम्माला देवरा मरले बा दुनु जो बना के हाथ पकड़ ले बा। एगो चुम्माला देवरा मरले बा दुनु जो बना के हाथ पकड़ ले बा। कैसे बताई सुन तार माई जनी है बल मोहम्मद पूछो हुनाई। एही से कोरा में पकड़ ले बा एही से कोरा में पकड़ ले बा। एगो चुम्माला देवरा मरले बा दुनु जो बना के हाथ पकड़ ले बा। एगो चुम्माला देवरा मरले बा दुनु जो बना के हाथ पकड़ ले बा।